तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्यूज टेलिभिजनय् नेवाःतय्गु सरोकारया विषयसं सरोकारवाला व्यक्तित्वलिसे सःलाब्याकीगु नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि श्री कृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा लसकुस नापं अभिवादन यानाच्वना। थौंया ई धइगु निर्वाचनया विषयलय् चर्चा परिचर्चा जुयाच्वंगु ई खः। निर्वाचन क्षेत्रय् थःथःपिं उम्मेदवार जुयाच्वंगु दु, उम्मेदवार थीथी पार्टीयापिं उम्मेदवार जुयाच्वनादीगु दु। विशेष यानाः संविधान जारी जुइ धुंकाः न्हापांखुसी जूगु प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निर्वाचन, अले प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निर्वाचन नापनापं जुयाच्वंगु अवस्थाय् प्रदेश सभा अझ विशेष यानाः थः स्थानीय मनूतय्गु निंतिं तसकं सरोकारया विषय जुयाच्वंगु दु। प्रदेश नम्बर 3य् प्रदेश सभाया नं निर्वाचन जूवनाच्वंगु दु। वइगु मंसिर अथे 21 गते जूवनाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् येँ जिल्ला दुने निर्वाचन क्षेत्र नम्बर 8 अले प्रदेश नम्बर 1 अर्थात् क, उगु क्षेत्रं एमालेपाखें उम्मेदवार जुयादीम्ह युवा नेता नापनापं नेपाःया भाषिक आन्दोलनय् नापं नेवाःतय्गु भिन्तुना आन्दोलनय् नं सक्रिय जुयाच्वनादीम्ह राजेश शाक्ययात ब्वनादीगु दु। वय्कःलिसे वय्कःया उम्मेदवारी नापं वय्कःया एजेन्डा, वय्कलं उगु क्षेत्रय् आः प्रदेशय् त्यानावन धाःसा वय्कलं छु यानादी, थ्व हे प्रसंगयात कयाः सःलापाखे नि। राजेशजी, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा लसकुस यानाच्वना। ज्वजलपा, नमस्कार। राजेशजी, छि भाषिक आन्दोलनय् नं न्ह्याः वनाच्वनादीम्ह, भिन्तुना आन्दोलनय्, आः वयाः चाहिँ प्रदेश सभाया पति निर्वाचनय् चाहिँ छि चाहिँ 8 नम्बरया पति क अर्थात् येँके उम्मेदवार जुयादीगु दु एमालेपाखें। वास्तवय् छि छु यायेगु निंतिं धकाः उम्मेदवार जुयादीगु खः? सुभाय् श्रीकृष्णजी, न्ह्यसःया निंतिं। जिगु उम्मेदवारी धइगु हे थ्व दकलय् तःधंगु धइगु ला जि नेवाः आन्दोलन वा भाषिक आन्दोलन जन्मे जूम्ह छम्ह कार्यकर्ता खः। व कार्यकर्ता नापं छगू पार्टी जि लाः वन, एमाले लात। लेकिन जिं निगू पक्षत व्यवस्थित ढंगं झीगु आन्दोलन व पार्टी ल्ह्वनेमाःगु दु। दकलय् जिपिं एमाले वनागु दु हे, व एमाले पार्टी व आन्दोलनया, नेवाः आन्दोलनया मुद्दा, भाषिक आन्दोलनया, व नेपाल संवत्‌या आन्दोलनत उथाय् दह्रो ढंगं त्याकाः वनागु खः। अय्‌जूगुलिं थुकिया यानाः विशेष गरी जिं जिगु वडा नं अझ जिगु भूगोल नं निर्वाचन क्षेत्र नं विशेष भित्री शहरया काठमाडौंया, नेपाःया राजधानी काठमाडौं, काठमाडौंया राजधानी जिगु झी भित्री शहर खः। उके लाःगुलिं विशेष गरी व क्षेत्रयात विशेष जिं फोकस यायेगु योजना दय्‌कागु दु। अन झीगु बसन्तपुरय् छगू झी दरबार स्क्वायर दु, जुन कि विश्व सम्पदा सूची अतिकं महत्त्वपूर्ण थाय् खः। अथे हे झीगु काष्ठमण्डप दु, अथे हे झीगु, अन झीगु न्यकृत उपत्यकाया बस्ती दु, जुन बस्ती कि सांस्कृतिक पहिचानया बस्ती खः, उया जोगाय् यायेमाःगु दु, थौं झी भत्तावनी दु। अथे नेपाल संवत्‌यात प्रदेश सरकारं व्यवहारिक लागू याइगु, झीसं सरकारं, नेपाल सरकारं लागू धाःसा नं लागू जुयाच्वंगु मदु। तर जि प्रदेश सभाय् वनेत व नेपाल संवत्‌यात व्यवहारिक लागू याइगु जिं पहल जुइ। अथे नेपाल भाषायात प्रदेश सभाया कामकाजी भाषा यायेगु जिगु महत्त्वपूर्ण एजेन्डा जुइ फु। अन वया झी अन दुपिं झी मानन्धर दु, अन महर्जन दु, अन झीगु शाक्यत दु, विशेष थःथःपिं दु। इमि लजगाःया थौं तनावंच्वंगु दु। झी मानन्धर लजगाः दु, विशेष यानाः साःया ज्या यायेगु खः, सालं यायेगु खः। आः थ्व विदेशी चिकं वःबलय् झी मानन्धरतय् शुद्ध चिकंया नं समस्या च्वं। के व साःयात आः थौंकन्हय् न्हू प्रविधि मैत्री ढंगं विकास यानाः वय्‌कःया रोजगारत हानं पुनर्जीवित यायेगु जिगु योजना दु। अथे झी महर्जन झी दाजु यक्व दु अन, वय्‌कःपिं नं थौंकन्हय् कम्ति बुँ मदय् जुइगु अवस्था च्वंगु दु। वय्‌कःयात छु सूचना ब्यु? वय्‌कःपिं लजगाः ठ्याक्क मदय् वल आः। आःया समय अनुसार वय्‌कःयात गय् यानाः झीसं लजगाः बी फइ? अन व ढंगं झीसं वय्‌कःपिन्त उत्साहित यायेमाःगु दु। झीगु छगू झी सांस्कृतिक तं दुसा झीत सांस्कृतिक अले ज्यानाः झी मजिल। झी सांस्कृतिक ज्यानाः झी छगू पक्ष एकदम बांलाःगु खँ दुसा इमित साथसाथै इमित रोजगार यानाः इमिगु जनजीवन स्तर नं बढे यायेमाःगु उत्तिकै झी महत्त्वपूर्ण पाटो दु। उइत नं जिं सही ढंगं उत्थान यायेगु योजना दु। अन वया दकलय् अले व क्षेत्रयात झीगु अझ नं भाषिक आन्दोलनय् झीगु विशेष जोर जुइ। भाषिक थुसी नेपाल भाषायात गुगुं नं हालतय् प्रदेश नम्बर 3 या कामकाजी भाषा दय्‌केगुलिइ झीगु विशेष पहल जुइ। गु क्षेत्रय् चाहिँ छि उम्मेदवार जुयाच्वनादीगु दु, व क्षेत्र धायेबलय् नेवाःतय् कोर बस्ती जुल। कोर बस्ती। येँ दुने नं कोर बस्ती नेवाःतय् पति हे न्हापांनिसें च्वनाच्वंगु बस्ती। व क्षेत्रय् चाहिँ विकास निर्माणया ल्याखं चाहिँ छु छु यायेगु पति, आः चाहिँ गु बसन्तपुर थें यायेगु पति दरबार स्क्वायर ला दु हे जुल, विश्व सम्पदा सूची लाःगु पति, उइत संरक्षण संवर्धन यायेगु पति छगू पाटो जुइ हे जुल। व बाहेक नं भौतिक पूर्वाधारतय् विषयलय् छिगु गन गन मिखा वनाच्वंगु? भौतिक पूर्वाधारया खँ धाःसा जि छम्ह विकासप्रेमी मनू खः। जि न्हापा छुं हे पद मदुबलय् नं झीगु इन्द्र जात्राय् महत्त्वपूर्ण छेँ लाखाय् द्यः धइगु, लाखाय् आजु धइगु। व लाखाय् आजु वर्षौं वर्ष तक व छेँ दुनाच्वन, स्यानाच्वन, सुयातं वास्ता मदु। अले जिगु नजर अन लात, ए, थ्व थपाय् धुंम्ह आजु, लाखाय् आजु छेँ थथे च्वने मफुत, थथे दरिद्र अवस्था, थ्व दय्के माल धकाः जिं थःथम्हं तुं हे एकदम पहल याना। अले वय्कःपिन्सं जिं व छेँ दय्काः पहल याना। वय्कः आजु, लाखाय् आजुया अन पुजारी थन विश्वास हे मयाः। ए, थ्व जुइ मखु, जिमिसं यक्व प्रयास याना, थ्व जुइ मखु, छिं यानादी मते। मखु दाइ, छिकपिन्सं द विश्वास यानाः जिं दय्काबी धयाः जिं 64 सालंनिसें यां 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 दरं 2 दँ 3 दँ लगे जुल जि प्रयास यानाबलय्। तर जिं छन्हु व छेँ दय्काः हे एकदम आः थौंकन्हय् स्वये लायक तुं झी नेवाः पौया छेँ दय्काबी दु। अथे हे झी भिन्छिन थानय् क्वय् झी लुँहिति छगू दु। व सायद यक्वस्यां लुँहिति धाःगु मसीफु। व गुणकामन देव दय्कूगु न्हू हिति खः। व हिति एकदमै फोहोर जुयाः अन सुयां नं एकदमै अन दरिद्र अवस्था नं सुनां सुनां व थाय्‌यात कब्जा यायेत स्थिति नं। जिं व थाय् झी गुणकामन दय्कूगु द्यः थाय् खः। व थाय् चाहिँ संरक्षण यायेमाः धइगु एकदमै जिगु पहलं जिं व थाय् थौं एकदमै संरक्षण यानाः चाहिँ व्यवस्थित यानातयागु दु। स्वः झाःसा एकदमै खनीगु चिज खः। झीसं धाये जक मखु। व थाय्‌पिं जिगु प्रतिद्वन्द्वी सभासद वय्कः 4 दँ जुइगु ला, तर वय्कलं व थाय् मिखा मखं। तर जि छुं हे मदुम्ह पद, तर जिं अय्जूगुलिं जिगु विकास निर्माणय्, हरेक विकास निर्माणय् जिगु योजना दु। आः झीथाय् थन 13 वडा व कालिमाटी वनीगु झीत लँ एकदम जाम जू, मखु ला। अन गय् यानाः वैकल्पिक व्यवस्था याये फइ धइगु जिगु मुख्य उद्देश्य दु। अन छगू आःयात, व पुलयात गय् यानाः ट्राफिक म्यानेज यायेगु, मजू धाःसा थप छगू पुल दय्काः टु वे वातावरण यायेगु दय्केगु दुसा। अथे 15 वडा 19 वडा जोडे जुइगु झोलुङ्गे पुल नाप नं उलि हे ट्राफिक समस्या दु, मखु ला। अन नं आः व ला जिमिसं महानगरपाखें व बजेट व्यवस्था यायेत नं दु। अन नं 15 वडा व 19 वडा जोडे, 19 वडा, 19 व 15 जुइगु छगू पुल दय्केबी नं दु। व अले जुल कि अन नं छगू जुइ। अले दकलय् मध्ये थ्व वडा धइगु सांस्कृतिक रूपं नं एकदमै धनी वडा खः। 19 जुइमा 13 जुइमा। व सांस्कृतिक फुक्क प्रवर्धन यानाः चाहिँ झीसं मनूतय् जनजीविका विस्तार यायेमाःगु दु। दकलय् मध्ये एउटा खट्के जूगु खँ छु धाःसा झीगु न्यूरोडय् छकू पसःया 1 लाख वः। अन भतिचा पया बसन्त मखंलय् 80,000 हे वः। अन 10 15 क्वहां वंसां नं झी 19 धइगु पसः छकूया 2000 बाः मवः। व छाय् जुल धकाः झी जनप्रतिनिधिं आः तक बिचाः मयाःनि। उइत गय् यानाः अन झीगु थाय् नं व 1 लाख बाः वंकेगु व्यवस्था याये हो। उइत पूर्वाधार छु छु माः? व पूर्वाधार जिं विकास यायेत नं दु। अन नापनापं अन संस्कृति छगू तःधंगु धनी 19 वडा खः। अन दु, यःसिं थनेगु नं अन हे दु, कंगद्यः जात्रा यायेगु नं अन हे दु, मोहनीबलय् गणेश जात्रा यायेगु नं अन हे दु। मेथाय् यःसिं छगू झीथाय् भक्तपुरय् यःसिं थनेबलय् गुलि जात्रा मनू वइ। झीसं अन 19 वडा याये फुति मरु। थ्व खँय् झी आः त्याःपिं सभासदं ध्यान बियाच्वने मरु। अन व्यवस्थित थ्व याये धुंकाः थ्व धकाः पुरा पालंपाल याये मदु। तर उलिमछि धन जुयाः याये फु मखु। उकिं थुके दु, अले थुके न्यू रोडय् झीगु आः पार्किङ समस्या दु। उके नं झीसं व्यवस्थित यायेत, पुरानो नगरपालिका चाहिँ महानगरमा मिले जुयाः अन पार्किङ हाउस दय्काः योजना दय्कूगु दु। अथे विभिन्न ढंगं चाहिँ पूर्वाधार विकास यायेगु योजना दय्कूगु दु। आः जि प्रदेश अध्यक्ष, जि प्रदेश अध्यक्ष, थुसी चाहिँ जिमिगु 5 वर्ष जू। विशेष गरी आः चाहिँ थ्वं याकः मबिल, वं याकः मबिल धाये अवस्था मरु। छाय्धाःसा थ्व प्रदेश संरचना पूर्ण रूपं न्हू संरचना खः। अय्जूगुलिं व न्हू संरचनायात झीसं दकलय् पहिला पूर्वाधार विकास योजना दय्कूगु दु 5 वर्ष। पूर्वाधार विकास, शिक्षा, स्वास्थ्य, लँ, जलविद्युत, झीथाय् थन थ्व क्षेत्र नम्बर 3 य् अझ जलविद्युत तःधंगु सम्भावना दु। नेपालय् भरि 88,000 मेगावाट धाइ। उकी मध्ये 3 नम्बर प्रदेश जक 22,000 मेगावाट झीके दु। उकी उलिमछि दु, हाइड्रो पावर दु। उकियात झीसं व्यवस्थित यानाः समुचित विकास यायेगुलिं 3 नम्बर प्रदेश, थ्व सात प्रदेश, देश, नेपाल देश मध्ये एक नमुना प्रदेश दय्केगु जिमिगु योजना दु। उकिया जिमिसं व्यवस्थित घोषणापत्र दय्कूगु दु। व जिमिसं लिखित नं ब्यू। थ्व उम्मेदवारी झ्वलय् चाहिँ गु गठबन्धनया खँ वःगु दु। छखे चाहिँ कांग्रेसया नेतृत्वय् लोकतान्त्रिक गठबन्धन धकाः नां ब्यूगु यात धाःसा मेखे चाहिँ छिकपिनिगु पार्टी एमाले, माओवादी केन्द्र सहितया पति चाहिँ वाम गठबन्धन धकाः नां ब्यूगु यानाच्वंगु दु। निगू गठबन्धन दथुइ टक्कर जुइ धइगु चिज प्रतिस्पर्धाया पति हरेक थासय् पति खँ वयाच्वंगु दु। उम्मेदवार नं अथे खनेदयाच्वंगु दु। आः छिगु थासय् धायेबलय् चाहिँ वाम गठबन्धनपाखें छि प्रदेश नम्बर 1 य् चाहिँ 8 नम्बर निर्वाचन क्षेत्रय् चाहिँ उम्मेदवार जुयादीगु जुल। धायेबलय् चाहिँ माओवादी केन्द्रपाखें नं छितः सपोर्ट याइगु पति अवस्था दु जुल। धायेबलय् छिकपिनिगु गठबन्धनया सन्दर्भय् छु दु चाहिँ आःया अवस्थाय् चाहिँ गठबन्धन गन गन चाहिँ स्यनाच्वन, सम्बन्धय् स्यनाच्वंगु दु, न्हापा न्हापा मिले मजुयाच्वंगु कारण कार्यकर्ता लेभलय् मिले मजू धइगु चिज कथंया नं खँ वयाच्वंगु दु, छिथाय् स्थिति छु दु ले? समग्र देशय् यसरी उखुन्हु चुनाव नोमिनेसन दर्ता याःबलय् नं छिटफुट झीथाय् जूगु खः, तर आः व झी प्रमुख नेतातय्सं व फुक्क समाधान यानागु दु। जिथाय् नं अथे उमेश स्थापितं नं जिमि निम्ह नं ल्वाःगु खः। वय्कलं सदाशयपूर्वक जितः त्वःता ब्यूगु दु। अय्‌जूगुलिं जि आः वाम गठबन्धनय् साझा मेवाः जूगु दु। उकी मध्ये वाम गठबन्धन आः जिमि थःथः पार्टी निम्हय्सिगु बैठक च्वने धुन। निम्हय्सिगु बैठक च्वने धुंकाः निम्हय्सिनं नं छम्ह छम्ह कोअर्डिनेसन ब्यूगु दु। व हे कोअर्डिनेसन निम्हं जानाः चाहिँ आः जिमि कन्हय्‌निसें व्यवस्थित रूपं वाम गठबन्धनया प्रचार र्‍याली सुरु जुइ। अले थप अझ जिगु क्षेत्रय् धायेगु खःसा, वाम गठबन्धन जक मखु, जितः ला राप्रपां नं समर्थन त्वःता ब्यूगु दु। मेथाय् मेथाय् क्षेत्रय् फुक्कं राप्रपां ब्यूगु दुसा जिगु क्षेत्रय् राप्रपां नं जिगु लागि जिगु हे समर्थनय् वय्कःपिन्सं नोमिनेसन मब्यूगु दु। अय्‌जूगुलिं वाम गठबन्धन छगू जुल धाःसा छगू राप्रपायात जिमिथाय् बांलाःगु मत दु। 1200 छथाय् दुसा उखेपट्टि 1400-1500 दु, बांलाःगु मत दु क्षेत्र नम्बर 8य्। उकिं व मत नं थुसी जितः हे समर्थन याकाः वय्कः पासापिं नं एकदमै उत्साहित ढंगं लगे जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं वाम गठबन्धन नापं नं अझ झी राप्रपा राष्ट्रवादी पार्टी वय्कःपिन्सं झीत एकदम जिगु लागि समर्थन यानादीगु दु। वय्कःपिन्त जिं एकदम सुभाय् बी। अय्‌जूगुलिं अले मेगु एकदम प्रतिस्पर्धा, प्रमुख प्रतिस्पर्धा धायेबलय् चाहिँ कांग्रेसया उम्मेदवार लिसे जुइ निसें अय्‌सा छिथाय् चाहिँ छिगु व प्रदेशय् मखु ला, छु दु छिगु अवश्य। स्थिति? आः धायेगु खःसा निम्ह बिचय् ला कांग्रेस व एमाले खः। आः छम्ह छम्हय्‌सित प्रतिस्पर्धा ला कांग्रेस हे धायेमाल, झीसं अन धायेमाल। तर अय्‌सां नं जिगु हकय् प्रतिस्पर्धा धायेगु खःसा आः नं जनतां जुन दिन जिं नोमिनेसन दर्ता यात, जुन दिन उमेश स्थापितं जिगु नामय् वय्कलं समर्थन वय्कलं नाकल, अबलय् यक्व फुक्क फुक्क टोल टोलं बास्पं का राजेश च्यात धकाः फुक्कसियां उत्साहित जुयाच्वंगु दु। उत्साहित जक मखु, नाप नापं वय्कःपिं टोल टोलं हे जिं थ्व यानाबी, छितः छु माः, छु सहयोग माः, जिं छु याये फु, जिं छु याये फु, जिं छु याये फु धकाः पासापिं थौं हे उत्साहित जुयाच्वंगु दु। जिं व्यवसाय याना थाकुच्वंगु दु। उलि मनूत उत्साहित जुयाच्वंगु दु। का छ कन्फर्म च्यात, छ च्यात, आः च्यात धकाः पासापिं उत्साहित जुयाच्वंगु दु। उत्साहित नं पासापिं नं अप्वः झीसं उत्साहित नं जुइ मज्यू, व्यवस्थित उत्साहित व्यवस्था यायेमाः धकाः जिमिसं व्यवस्थित छथाय् छथाय् टोलय् मिटिङ मिटिङ तयाः वय्कः पासापिं छिकपिन्सं थ्व ज्या या, छिकपिन्सं थ्व ज्या धकाः व्यवस्थित ज्या यायेत नं बांलाःगु यानाः जिमिसं योजना दय्काच्वनागु दु। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वः। नेवाः सरोकार ज्याझ्वलय् थौं प्रसंग खः स्थानीय तहया चुनाव धुंकाःया प्रदेश व प्रतिनिधि सभाया चुनाव जुयाच्वंगु, अले प्रदेश सभाय् सकसिनं चासोया विषय जुयाच्वंगु दु। न्हूगु कथंया थ्व चुनाव जूवनाच्वंगु दु। प्रदेश सभाया चुनाव धायेबलय् प्रदेश नम्बर 3 थ्व स्वनिगः नाप स्वनिगः जःखः दुने लाःगु थ्व प्रदेश नम्बर 3 या येँ जिल्लाया 8 नम्बर निर्वाचन क्षेत्रया क अर्थात् 1 पाखें प्रदेश सभाय् निर्वाचनय् क्वहां वनाच्वनादीम्ह, उम्मेदवार जुयाच्वनादीम्ह, वाम गठबन्धनपाखें उम्मेदवार जुयादीम्ह राजेश शाक्यलिसे सल्लाह ब्याकाच्वनागु खः। आः छकः दिपा काये, दिपा लिपा अबलय् हाकनं वय्कःलिसे ल्यं दनिगु खँ, वय्कलं मुंकादीगु अनुभवया खँ, वय्कःया योजनाया खँ, वय्कःया चाहिँ आःया अवस्थाय् वय्कलं थ्व चुनाव त्याकेगु निंतिं गज्याःगु रणनीति दय्कादी, थ्व हे प्रसंगयात कयाः सल्लाह पाखे वनी। आः छकः दिपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया न्‍याता त्‍याः ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। छिं स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वः। नेवाः सरोकार ज्याझ्वलय् थौंकन्हय् चर्चा परिचर्चाया विषय मनूतय्गु छेँय् छेँय्‌निसें त्वाःत्वालय् न्ह्याथाय् वंसां चर्चा जुयाच्वंगु दु। प्रदेश सभा व प्रतिनिधि सभाया उम्मेदवार सु सु जुल, अले आः सु त्याइगु जुल, गज्याःगु अवस्था दु धइगु विषयलय् व्यापक चर्चा परिचर्चा जुयाच्वंगु दु। उकिं प्रदेश नम्बर 3 या निर्वाचन क्षेत्र नम्बर 8 या 1 पाखें वाम गठबन्धनपाखें साझा उम्मेदवार जुयादीम्ह अथे राजेश शाक्ययात ब्वनातयागु जुल। अले वय्कःलिसे सल्लाह ब्याकाच्वनागु खः। वय्कलं धयादिल कि आःया अवस्थाय् तक नं थः भाषिक आन्दोलनय् न्ह्याः वनाच्वनाम्ह, भिन्तुना आन्दोलनय् न्ह्याः वनाच्वनाम्ह, विकास प्रेमी कथं न्ह्याः वनाच्वनाम्ह, नापं वाम गठबन्धनया साझा उम्मेदवार, नापं थुगुसीलय् राप्रपा तकं वय्कःयात समर्थन याइगु अवस्था दु धकाः नं वय्कलं दाबी यानादीगु दु। थः चुनावय् त्याइ धकाः वय्कलं धयाच्वनादीगु दु। वय्कःयात आः ग्वाहालि यानाच्वनादीपिं नापं नेवाः ख्यः, विशेष यानाः वय्कःया क्षेत्र धइगु नेवाःतय्गु लागा लानाच्वंगु कारणं वय्कलं यानाच्वनादीगु नेवाः ख्यलं वय्कःयात समर्थन याइगु, ग्वाहालि याइगु स्थिति छु दु ले सा लगायतया विषयलय् वय्कःलिसे हाकनं सल्लाह पाखे वनी। राजेशजी, छिं चाहिँ आः चुनावय् त्याइ धइगु छितः चाहिँ विश्वास दु जुल। वाम गठबन्धनया ल्याखं, अले नापं राप्रपां नं छितः ग्वाहालि याइगु कथं मुख्य प्रतिस्पर्धी चाहिँ एमाले जुइगु एमालेया प्रतिस्पर्धी ल्याखं चाहिँ कांग्रेस आःया अवस्थाय् जुइपति छि चाहिँ सोचे यानादीगु जुल, छिगु चाहिँ मानसिकता, छि तयारी व कथं जुल। कांग्रेसं उम्मेदवार जूम्हय्सिगु तुलनाय् छि चाहिँ त्याइ धइगु चिज मेमेगु आधार छु खः? खास स्वयाः राजेशजी व मेम्हपति ठ्याक्कै मनू, राजेशजीत भोट तइ धकाः धायेगु आधार छु ले? दकलय् मध्ये आधार धइगु ला जि मेगु स्वयाः नं जिगु यक्व, जि करिब 36 सालं राजनीति यानाच्वनागु दु। राजनीतिक आधार हे खः, मखुला। जि राजनीति कन्टिन्यू निरन्तर लगाय् दु। अले नाप राजनीति नाप नं जि विकासप्रेमी खः। दकलय् मध्ये राजनीति छु खः धाःसा देश विकास लागि खः, सम्पन्न लागि, इमानदारता खः। दकलय् सुशासन लागि खः धइगु पक्ष दु का। गय् धाःसा गुम्ह राजनीति जाइ, राजनीति गन गन छथाय् उयु, छथाय् उयु अवस्था स्यनीगु अवस्था दु का। तर जि अय् मयासें आः तक यानाच्वंगु जिगु, जि झन्डै नै जि 34-35 वर्ष राजनीति यानाबलय् जिं गनं नं सुयातं आः तक जिगु तुं खिनेगु अवस्था मरु का। सुं छिकपिन्सं जनतां मत दाबी न्यना, जिगु 5 वर्ष जि वडा सदस्य जुया, वडा जुया नं 54 सालय् जि कांग्रेसय् गढय् जि हे छम्ह एमाले त्याःम्ह खः का, 19 वडाय्। जि औ अवस्थाय् नं जिं जिथाय् धाःपिं जनतायात वा कार्यकर्तात जिं सुयातं गबलें निराश मयाना का। जिं याये फु, जिगु कथं प्रयास, जिं न्ह्याबलें निरन्तर का। वय्कःपिं जिथाय् वइबलय् वय्कःपिं खुसी जुइ का। सायद जिं वय्कःपिं ज्या याये मफु जुइ। सायद वय्कःपिं ज्या मजुल जुइ। तर अय्सां वय्कःपिं एकदम खुसी जुइ का। ए, जिगु ज्यात धात्थें मनं चाहिँ दुनुगलं चाहिँ वय्कलं प्रयास यानाबिल। सायद मजुल, मेथाय् दु धाइ का। फुपिन्त जिं यक्व हे ज्या यानाबिया। यक्व हे ज्या यानाबिया जिं, मखुला, वय्कःपिं अय्जूगुलिं हे थौं जितः थुलि उत्साहित जू, थुलि ए राजेश छ दन, चाहे व कांग्रेसय् जुइमा, चाहे व एमाले जुइमा। सुनानं जितः छ एमाले जिं कांग्रेसं इग्नोर याये मधाः। फुक्कसियां कांग्रेसपाखें नं उलि हे ए राजेश छ थें न्ह्याम्ह बांलाः मनू वल, छ नं वयेमाः, छ नं माः, छ थें न्ह्याम्ह मनू माः नि धाइ। एकदमै बांलाः दु। आः जिमि विपक्षीत जिं अप्वः कुंखिने नं मखु। वय्कः 5 दँ 4 दँ तक उखुन्हु संविधान सभाया सभासद खः। वय्कलं गन गन छु याना का, वय्कलं दाबी यानादीमाल का। जिं छुं याना, जि छुं मरु मनू, जिं लँ गुलि दय्‌का धइगु ला, लँ जिं धाये मखु, मखुला। दकलय् ऐतिहासिक भौतिक पूर्वाधार सामान जिं दय्‌कूगु जिं यक्व दु, मखुला। व नकतिनि छिं धयादिल। अय्‌जूगुलिं जि विकास प्रेमी नं खः, जि सायद भाषण याये मसः जि मेपिनि बिचय्, जि एकदमै ज्या याइम्ह मनू खः, जि विकास प्रेमी खः, सुं नं परसा ज्या याइम्ह मनू खः। अय्‌जूगुलिं जनतां जितः एकदमै यय्‌काच्वंगु दु, एकदमै बांलाः दँ ज्यू धयाच्वंगु दु, सपोर्ट यानाच्वंगु दु। आः छि निर्वाचन दनादीपति थ्व प्रदेश नम्बर चाहिँ 1 यापति खँ ल्हायेमाल धाःसा, व धइगु चाहिँ पुर नेवाःतय् बस्ती जुल। नेवाःत धायेबलय् येँ दुने च्वंपिं नेवाःत चाय्‌कं मचाय्‌कं भाषिक भतिचा भाषिक आन्दोलनय् लिक्क लाइ, भाषाप्रति चाहिँ अनुराग दइ, अले भिन्तुना आन्दोलनय् दइ। थ्व ल्याखं स्वयेमाल धाःसा भाषिक, साहित्यिक थ्व आन्दोलन, थ्व अभियानपाखें, वय्‌कःपिनिपाखें, नेवाःतय् नेतृत्वपाखें छितः गज्याःपति चाहिँ कथं खँ वयाच्वंगु दु? वय्‌कःपिन्सं गुलि तक ग्वाहालि याइपति सम्भावना दु? वय्‌कःपिन्सं समर्थन दइ विषयलय् कनादी ला? धायेगु खःसा, आःया भाषिकय् चाहिँ धायेगु खःसा, एक प्रमुख धाइपिं चाहिँ दुर्गालाल दाइपिं खः, पद्म दाइपिं खः, मल्ल दाइपिं खः, मखुला, आः तक चाहिँ तुग्यंक न्यनापिं, कि आः मरुपिं चाहिँ शरद कसाः वय्‌कः मन्त, तर आः गुलि नं दुपिं, झी युवात धायेमाः, झी सुरेश किरणपिं धायेमाः, दुपिं पासापिं फुक्कसियां नं एकदमै सद्भाव दु, एकदमै सद्भाव दु, जिमिसं छु याये माल? छन्त मिडियां गय् यानाः व्यवस्थित याये माल कि, छन्त गय् यानाः छंगु ज्यायात छं याःगु न्हापा याःगु ज्या मखु, जिमिसं छुं याये मखु, छं याःगु ज्या जक जिमिसं एक्सपोज यानाबी धाःपिं यक्व हे पासापिं दु। आः दुर्गालाल दाइ नं धयाच्वंगु दु, सुमन दाइ उखुन्हु नाप नां हे द, राजेश छन्त जिं गुकथं सह याये छन्त च्याइ। छ अझ नं छं व्यक्ति रूपं छन्त गय् यानाः सह याये छन्त च्याइ। का ता, जिमित भाला ब्यु, जिमित छिमिसं याना ब्यु धाःपिं यक्व हे दु। अय्‌नं थन झी भाषाख्यःपिं, झी नेपाल सम्बन्धी आन्दोलनपिं फुक्क अगुवा, जि अग्रजपिं द थन तक दोहोरे याःपिं फुक्कसियां हे छन्त न्ह्याथें छन्त गुकथं सहयोग माः ता जिमिसं याये धयाच्वंगु दु। आः वय्‌कःपिं आः हे मधासे वय्‌कःपिन्सं याये धुंकाः छुं छुं कथं वय्‌कःपिन्सं सहयोग यानाः वय्‌कः फिल्डय् वयाः वा थौंकन्हय् आः हरेक माध्यम दु, फेसबुकय् नवाना बिया, युट्युबय् तया बिया वा विभिन्न किसिमं याना बी धाःगु दु। सायद द उलि विश्वास छु, वय्‌कःपिं फुक्कसियां व याना बी दु, भरोसा दु। युवातय् पति खँ छु दु ले सा? युवातय्‌सं नं ला चाहिँ मतदानय् निर्णायक मत धइगु चिज छगू कथं युवातय् पति नं जुइ, युवात गुपाखें उपाखें भिं मुनी सम्भावना त दु, गथे दु युवातय् पति? युवातय् सम्बन्धी धायेगु खःसा जि हे छम्ह युवा जूगुलिं मखु ला, जि वय्‌सां नं युवात एकदमै उत्साहित। व उत्साहित त एकदम कायम यानाच्वंगु दु, उत्साहित फुक्क लगे स्वयं जि हे युवा जूगुलिं युवात अथें उत्साहित का फुक्क नि का, राजेश दाइ वल, राजेश वल धकाः नि, जिमि पासा वल, जिमि किजा वल, जिमि दाजु वल धइगु एकदम उत्साहित दु। ओके, युवातय् बिचय् एकदम, एकदम तःधंगु उत्साहित दु। वय्‌कःपिं उत्साहित अझ ल्याय्म्ह यानाबियाच्वंगु दु का। अय्‌जूगुलिं युवातय् ला एकदम, एकदम तःधंगु उत्साहित दु। छिगु योजना चाहिँ चुनावय् त्याकेगु निंतिं मेगु छु छु यायेगु पति योजना दु? गय् यानाः छि प्रचारय् वनेगु, गय् यानाः या चाहिँ छि चाहिँ भोट फ्वनेगु, गुकथंयागु पति छिगु तयारी? जिमि व दु, जि व्यक्तिगत मयासें जिमि पार्टीं छगू नीति दय्‌का बी, व हे नीति चुनाव यायेगु खः। अय्‌जूगुलिं जि व्यक्तिगत यायेबलय् जाना जि पार्टीस्यां फरक नं मखु। पार्टी जिमि नीति दुने तुना यायेमाली। धायेबलय् सामान्य जिमि घर द्वहलय् वनी, जनता नाप प्रत्यक्ष भेटघाट याइ। अन वया थौंकन्हय् जूगु विभिन्न माध्यम अनुसार झीसं व माध्यम नं प्रयोग याइ। झीसं सोसियल मिडिया माध्यम खः, उइत नं प्रयोग याइ, प्रयोग यायेगु जुइ। मखु ला, अय्‌जूगुलिं थ्व हे मिडिया वनेगु खः, तर दकलय् जि स्वयां नं मेपिं उत्साहित जुल। मेपिन्सं पासापिन्सं 10 चौकी पासापिन्सं गय् याना गय् याना मिडिया व जिं मसिल, मखु ला। तर जिमिगु पार्टी पोलिसी ला छकः घर द्वहलय् वनी, अन जनतायात साक्षात्कार भेटघाट याइ, क्वंछ्वः वइ, थ्व हे मिडिया वनी। मिस्तय्‌गु पति नाप सम्बन्ध चाहिँ छिगु गुकथं जुइ ले सा? मिस्तय्‌गु पति नं ला तःधंगु भोट दइ नि सा, मखु ला। मिस्तय्‌सं चाहिँ चुनावय् भोट कुर्क वइ, इमिगु पति थौंकन्हय् संघ संस्था मिस्तय्‌गु पति नं दु, त्वाःत्वालय् मां पुचः, मिसा पुचः लगायत दइ। उमिलिसे सम्बन्धया विषयलय् छिगु कथं? जि छम्ह न्ह्याम्हसिनं नं मिले जुइम्ह छम्ह मनू धइगु वय्‌कलं व्यवहार याःगु खँ जिं ताय्‌का का। मखु ला, अय्‌जूगुलिं आः थौंकन्हय् दकलय् मध्ये मिसा जागरण एकदमै महत्त्वपूर्ण दु। व हे जागरण अनुकरण जिमिसं नं थाय् थासय् मिस्तय्‌त गय् याना परिचालन यायेगु वा इमित गय् याना इमित इमिगु व्यक्तित्व विकास यायेगु। दकलय् झी फुक्क दइ, छम्ह झी मिसा तःकेहेँ तताकेहेँपिं छम्ह व ग्रेजुएट जुयाच्वनी, एमकम पास, मास्टर पास, तर उयो ज्या छु, मचा स्वयेगु व उजु जुनि। उलि सीमित जुनि व लास्टय् प्यासिभ हे जुइ। यदि जिमिसं थ्व हे मयासें धकाः जिमिसं थ्व इभन जिमिसं 10 वर्ष न्ह्यःनिसें प्रत्येक महिनाय् छगू उद्घोषण तालिम बियु, प्रत्येक महिनाय् महिला सशक्तिकरण खँ क्यनेगु, अय्‌यानाः विभिन्न समूह, समूह, समूह गठन यानाः वय्‌कःपिं नं फुक्क समूहपिन्सं थःथः ढंगं परिचालन यानाच्वंगु दु, परिचालन जुयाच्वंगु दु। वय्‌कलं व जिमिसं चुनावया छगू र्‍याली चाहिँ व खने दइ व, मखु ला, आः धायेबलय् हुतुं धाये खने दइ। उयो परिणाम चाहिँ जिमिसं क्यनेगु दु। चुनावया र्‍याली चाहिँ गुलि तःकेहेँपिं गुलि सक्रिय दु, गुलि मांबाःपिं सक्रिय दु धइगु खँ अबलय् क्यने फइ थें च्वं। धायेबलय् चुनावय् चाहिँ थुगुसी चाहिँ छि त्याये धइगु छितः चाहिँ पूर्ण रूपमा आत्मविश्वास चाहिँ। पूर्ण रूपमा अझ त्याइ जक मखु, एकदम सम्मान मतं त्याइ का। उलि विश्वास एकदम सम्मान मतं त्याइ। ताकि झी एमाले पासापिन्सं नं, ए, झीगु भित्री शहरय् छकः स्यने धुंकल। थ्व पार्टी एमाले स्यने धुंकल, भित्री शहरय् मदये धुंकल। थुकिं थ्व मेगु लिपा थ्व झीगु चुनावया परिणाम वयंकाः चाहिँ, ए मखु, एमाले भित्री शहरय् एकदम बांलाः धइगु छगू पार्टी नं आश्वस्त जुइ धइगु विश्वास दु का। राजेशजी, दकलय् लिपा चाहिँ आः छि उम्मेदवार जुयादीगु दु, क्षेत्र नम्बर 8 येँ जिल्लाया पति क अर्थात् 1 पाखें प्रदेश सभाया निंतिं उम्मेदवार जुयादीगु ल्याखं थ्व इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्त धायेमानिगु कनेमाःगु पति छुं सन्देश दःसा छु धायेगु? सुभाय्। जि छम्ह भाषिक आन्दोलन व नेपाल संवत आन्दोलनमा कार्यकर्ता नापनापं छम्ह एमालेया कार्यकर्ता नं खः। अय्‌जूगुलिं जिं न्हाचः प्रतिबद्धता ला जिं पूरा याये याये। नापं एमालेया विकास, समृद्धि नेपाल, सुखी नेपाल दय्‌केगु अभियान व सुशासन कायम यायेगु ज्या चाहिँ जिगु एकदम प्रतिबद्धता साथ जि लगे जुइ। के थ्व अभियान लागि, थ्व अभियानत झीत माःगु दु, देशय् स्थायी सरकार माःगु खः। स्थायी सरकार माःगुलिं थुसी एमालेयात बहुमत सरकार बियादित, वाम गठबन्धन सरकारयात बहुमत सरकार बियादित अनुरोध याये, दुई तिहाइ बियादित अनुरोध याये। नापं प्रदेशय् नं एमालेया सरकार दय्‌केत छिकपिन्सं फुक्कं मतदान यानादित। सूर्य सूर्य वा सूर्य मखुथाय् चाहिँ वाम गठबन्धनयात हँसिया हटौँथाय् मतदान यायेत जिं अनुरोध याये जिं। छि व्यस्तताया बावजुद नं चुनावी इलय् चाहिँ थन थ्यंक झायाः थुलिमछि खँ कनादिल, थःपिनिगु योजना, चुनावी विषयलय् कनादिल। छितः यक्व यक्व सुभाय्, लिपा बाखं नापलाये। ज्वजलपा। ज्वजलपा। सुभाय् जिगु पाखें नं। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया न्‍याता त्‍याः ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय।